संगवारी हो, मोर नवा ब्लॉग में आप लोग का बहुत बहुत स्वागत है। तो आज हम जात हन चौथिया तिल्दा नेवरा, कोई गाँव है, मुझे तो नहीं पता। बने रहो मोर ब्लॉग में। गुन्नू, हमर साथ गुनगुन नहीं जात, छोटे ही करके नहीं लेके जात, मम्मी मन भी नहीं जात। सब झन जात हन बस में, मोर पापा बस में। दुन्नू, दुन्नू। बैठ गए हम बस में। जात हन चौथिया। मानपुर। मैं जगत में ना देखो, भी नहीं पड़ गई। तो संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन मंदिर हसौद तरफ। देखो, अतना धूप करत रहिस हे, अतना टाइम, अभी पूरा अंधियार डरे हे। गनू, आबे का? 7 बजे। संगवारी हो, हमन कब से निकले? 3:30 से निकले हैं शायद। 4 बजे। 4 बजे से निकले हैं। 7 बजे, 3 घंटा हो गया, मतलब 3 घंटा। यार, पानी भी गिरत है। हाँ, माँ। हमन तोला बस में आने नहीं देन, छुपा देबो, देखबे अभी। आत, आत। हाँ? मोर मुड़ी में चघ जाबे, ते सो जाबे, देखबे, तहन तोला छुपा देबो। संगवारी हो, हमन आ गेन चौथिया मानपुर। लाइन गोल हो गई, सब भी आइस, सब झन मुंह धोवत हे। एकदम अंधियार हे। अभी सब झन बैठे और खाई तब जाबो ना रे, नाश्ता दे बर बैठे, नाश्ता दे बर। ये मन खाई नाश्ता। ये देखिए, मतलब मैं भी खाऊँ भाई। ऐसी बात नहीं है, हम भी खाएंगे। ये भी नाश्ता खाए बर बैठे, वो भी नाश्ता खाए बर बैठे, सब बोजे बर बैठे। अरे बाप रे, इतनी देखो, इतनी देखो। बुआ मन दादी के पास बैठे हैं। इधर देखो, इधर, इधर। अभी सब झन बैठे हैं। का कर रहे हो? बोला बे, पागल सच में मर जाऊंगी। बस में कैसे लगे? कैसे लगे बताना, बस तू जल्दी बताना। अच्छा लगिस, गंदा लगिस, पता नहीं। का लगिस हे? अच्छा लगिस। अरे नहीं, अरे भूत उसे। पानी पिए? भाग रे, पागल। कौन से पानी पिए? तो चुप तो तू रह। हैं? नहीं। आ गई। उठ। अरे बहुत ये पानी गिरा। मस्तीखोर लड़की है, अच्छी भी लड़की है ना। अच्छी। पानी गिर रहा है, हमें पानी गिर रहा है। ए दे, अच्छी, छत्तीसगढ़ में बोल दे। लाइक, कमेंट, शेयर कर दो। जल्दी बोल। लाइक, जल्दी बोलना। Comment, share. कर दू। सब्सक्राइब। और सब्सक्राइब भी कर दू चैनल ला। जोर से बोल। जल्दी बोल। दीदी के चैनल में। दीदी के चैनल में। बहुत मस्ती करथे। संगवारी हो, टूरी बहुत लड़त हे, बहुत ज्यादा। दक्षी, दक्षी, दक्षी। तो चुप तो टूरा। छी, कतना नाश्ता खाइस? पाँच नाश्ता। का करिस नाश्ता में? इसमें का पेट में, पेट में। का करिस नाश्ता में, बता जल्दी। हैं? बता ना वो। लड़े ल जानथस? हैं? अब बुलाओ चाचा ला। अंगूर बड़ा और केरा। अंदर चले गए होंगे करके। खड़े होके दवाई दे दी। संगवारी, अभी हमन जात हन घर। अभी हमन घर तरफ जात हन। अभी पर भाई। ये हे ससुराल दीदी के। चौथिया आए, तो खाना खाए बैठे, मुँह छुपावत हे। सच है तो सच है। खाना खाए बैठे। पीछे मीठा। सब खाना खावत हे, सब खाना खाए बर आए हे। जात सब झन धीरे धीरे। दू लाइन बैठ जाओ बहिनी, दू लाइन। भवानी बैठे हैं। बैकग्राउंड को मत देखना। उनके देसी जुगाड़ देखो। एकर मतलब पंखुड़ तोर देसी जुगाड़ कहाँ हे? जल्दी दिखा, जल्दी, जल्दी दिखा, जल्दी दिखा, जल्दी। देखो गाइस, ये मोर बहन हे। मोर पास से हटा दे। अउ ओकर मंजिल। पानी गिरी इतना सारा। तो पंखुड़ी तोर मंजिल, अब वो दिखा, जुगाड़ दिखा जल्दी, पूरी बड़ा के खोल। मिनी। लाइट जुगाड़ ये। अभी सब खा पी के बैठे हैं। तनो, कैसे लगिस आके यहाँ? मैं बोल नहीं सकूँ। और? वो पर्सनल इन्फॉर्मेशन दे दूँ। खाना वाना खा के बैठे हैं सब झन। टूरा ल देख। पैसा पकड़ के, पैसा, पैसा कर। बाबू, ए बाबू। अरे, खुशी तो दे। हमार तरफ उड़ा, हमार तरफ। अरे, वो भी आदमी देख के उड़ा रहा है ना, पैसा उड़ाने के लिए सामने वाला है करके उड़ा रहा है। हर किसी के नहीं उड़ाएगा। बाबू। ये वो है ही उड़ाने लायक। गाँव में घर जाएगा रात में। पकड़ भैया, आपके लिए। ये तभी तो फेंक रहे हो। टकली, टकली। ये किसी को नेट चाहिए? देना तो मेरे को। हाँ, मेरा चल रहा है, अभी चल रहा है, यहाँ चल रहा है। रीना मौसी के बोले हुए सेंटर अभी तक आए नहीं। कौन? रीना मौसी कटवाएगा, लड्डू को कटवाऊंगा कल। चला लेना। अरे हो, हमन जात हन अब चौथिया से घर। हमन तो रायपुर में उतरबो, वैसे ये भी रायपुर में उतरबो, है ना? हमर मन साथ। सब झन जात हन, बाकी सब लोग जा रहे। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर कर दो और मेरे चैनल सब्सक्राइब कर दो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। Next vlog.